केते दिन बाटे घाटे झाड़ा बसुथिब हो बाटे घाटे झाड़ा बसुथिब हो केते दिन गोड़े पान के तीन लोग चुचुथिब केते दिन बाटे घाटे झाड़ा बसुथिब हो बाटे घाटे झाड़ा बसुथिब हो केते दिन गोड़े पान के पांच लोग चुचुथिब आम सरकार 12,000 टंका लैट्रिन जोगाई देला लैट्रिन भितरे झाड़ा बसबा के करूच बहेला आम सरकार 12,000 टंका लैट्रिन जोगाई देला लैट्रिन भितरे झाड़ा बसबा के करूच बहेला पदारे झाड़ा बसिले भाई मछी बसिबे तही डायरिया जीवाणु बही आनिबे खाद्य देबे छाड़ी माछी बसा खाद्य खाइले माछी बसा खाद्य खाइले डायरिया रोग हेबो केते दिन बाटे घाटे झाड़ा बसुथिब ओ केते दिन मोते किछि नै होय रानी गोड़े पान के तीन लोग चुचुथिब ई दुखर दुनिया के काय जे दिन बाटे घाटे झाड़ा बसुथिब ओ केते दिन गोड़े पान के तीन लोग चुचुथिब केते दिन